अॼोके इश्क वारा बि अजब धमचर मचाइनि था। अॼोके इश्क वारा बि अजब धमचर मचाइनि था। घटियुनि रोडनि ऐं रस्तनि ते हसीननि खे सताइनि था। घटियुनि रोडनि ऐं रस्तनि ते हसीननि खे सताइनि था। किथे कनि था इशारा ऐं किथे ठूं ठूं वतन हणंदा। किथे कनि था इशारा किथे ठूं ठूं वतन हणंदा। सभु शाम सोहणनि जे पुठियां पादर घसाइनि था। सभु शाम सोहणनि जे पुठियां पादर घसाइनि था। कॾहिं टेडी कॾहिं रेडी, कॾहिं टेडी कॾहिं रेडी, कॾहिं सलवार गोॾनि ते। सॼे ॾींहं में 10-10 दफ़ा फैशन मटाइनि था। सॼे ॾींहं में 10-10 दफ़ा फैशन मटाइनि था। उभा कालर खुलियल सीना सुञाई ते वतन सीटिया। उभा कालर खुलियल सीना सुञाई ते वतन सीटिया। घणो बेगुनाह वक़्तनि ते जे फिल्मी गीत ॻाइनि था। जे फिल्मी गीत ॻाइनि था। सुते खां पोइ बि बिस्तर ते हणनि था निंड में पलटा। सुते खां पोइ बिस्तर ते हणनि था निंड में पलटा। सदाईं निंड पाड़े जी करे दाऊं फिटाइनि था। सदाईं निंड पाड़े जी करे दाऊं फिटाइनि था। नवां मजनू थिया पैदा, नवां मजनू थिया पैदा। ॿुॾी वियो इश्क जो ॿेड़ो। सिर्फ़ु सोहणनि जे आर्डर ते टपड़ घर जा खपाइनि था। सिर्फ़ु सोहणनि जे आर्डर ते टपड़ घर जा खपाइनि था। असांजे पेज खे फॉलो, लाइक ऐं शेयर ज़रूरु कजो।